आए, तू 500 रुपये भी ले आई अर तन्ने चुगली भी कर दी। 3 रुपये सैकड़ा पे दूंगी, लेणे हो तो ले लिए। ये सब के मरवा तन्ने लूट खा जाएगी। हाँ, लूट खा जाए, ज्यादा बोल रही है। और रुपये तो तू भी ले रही सै, ले दे उरे नै। देख नै, ये प्रिया पढ़ा दी, लिखा दी। इब कितने दिन स्वेटर बेच बेच के मैं इसकी किताबां का खर्चा पालूंगी। इब तो कितोड़े न कितोड़े रिश्ता देख ले, भाई भावजां का राज सै। भाई भाभी इसके भगवान बराबर सैं, और सारे काम सही हो जाएंगे, टाइम पर रिश्ते भी होंगे और सारे काम होंगे। औरां के बालकां नै देखूं सूं नै, उन तै इसके भाई भाभी बहुत बढ़िया सैं। हाँ, या बात तो ठीक सै। सारी बातां का तो ले आदमियां नै के बेरा हो सै, बाकी औरां नै देखे तो घणे ठीक सैं, बाकी माँ बापां जिसी होड़ थोड़ी हो सै बालक नै। एक तो माँ बाप का आगे सारी रो ले, दादा दादी आगे भी ना बतावैं इतनी बात, अर भाई भावजां आगे तो कुण बालक बतावै सै। न्यू सै ना, कोई इसी बात हो तो बताणी चाहिए। ना, दादा दादी आगे भी बताणी चाहिए। बात बूत किम्मे इसी कोनी, हो जागा न्यूए बेड़ा पार। न्यू है, थोड़ी सी और दो चार क्लास पढ़ा दे, अर फेर कोनी, खर्चा कोनी पाटै छोरी की पढ़ाई। अर ऊं देखे तो इस छोरी बिना जी भी ना लागे, सारा दिन खेलदी कूददी हांडी जा सै, इब ताईं इसमें बचपना पड़्या सै, बता कद या स्याणी होवेगी। न्यू देखी जा सूं कि मैं घर का थोड़ा बहुत काम धंधा सिखाऊं, अर जिब्बे फरलो मार ज्या सै। यो तेरा वहम सै, बहुत समझदार सै या छोरी, सारा काम करे सै घर का, अर मैं घर में ना रहंदा तो के बात सै। या बात तो ठीक कह सै, औरां के बालकां नै देख के अपणी छोरी तो घणी समझदार सै, अर फेर बालक किसे बिगड़ ज्या सै, माँ बाप का नाम कढवा दे सै, अर अपणी बिचारी की सूधी छोरी, मैं तो इसनै कदे समझांदी भी कोनी। ठीक सै, मैं एक बार जाके आऊँ सूं गाम में, पंचायत सी हो रही है, उड़ै बैठ आऊँ, बतला आऊँ। ठीक सै, जा आओ। के बेरा मर्द माणसां नै घर भीड़ की बातां का, सारी बात लुगाइयां के ऊपर बाजै सै। बना ली दादी स्वेटर? हाँ, स्वेटर तो बना ली, अर बना लूंगी, ना बनाई सै तो। तू या एक कप चाय लेके आगी बेटी, एक घूंट मेरे खातर भी लिया बर। ओहो दादी, चाय कोनी पी है के आपने? हाँ बेटी, मन्नै कोई चाय बना के पी ली, मन्नै तो कदे रसोई में बड़न दे सै? दादी, किसी बात करे सै तू? मन्नै के ताला लगा राख्या है रसोई कै? अर मैं तो न्यू नाट्या करूं अक आपनै गैस भी चलाणा ना आंदा, कदे हाथ हूथ बढ़ा ल्यो। बेटी, मैं भी कदे बहू आई थी अर सासू म्हारै भी थी, मैं तेरी सब किमे समझूं सूं, आगी समझ में? तो मैं तै किमे और सै अर बाहर तै कुछ और सै। चाह के टोपे में बिजली ना पड़े थी, इससे मैं एक घूंट पाणी और गेर ल्यावर तो। दादी, देख कितनी छोह में आगी तू। अर वा ए बात सै, दो घूंट फालतू बणी भी थी, मैं और काम में लाग गी, अर वा उड़े ही खिंडगी चूल्हे पे सारी। अर इतनी छोह में क्यूँ आ रही सै? थोड़ी देर में दूध मंगा के अर फेर बणा दूंगी। हाँ बेटी, छोह में आण नै मैं तलवार ले रही सूं, थोड़ी बहुत खुद ए सोच्या करे सै। घर में बूढ़ा बडेरा माणस हो ना, उसके बारे में आपे सोच्या करे, पर तेरे तो मुंह में राम अर बगल में छुरी, मैं के जाणू कोनी। तो दादी, या तो झूठी होगी, जै या द्यूं तो। ना, या क्यां नै देवे, तू पी ले। अरे दूध कोनी होगा मेरे खातर तो? कोनी दादी दूध, वो दही जमा दिया मन्ने तो। हाँ बेटी, मेरे खातर कोनी। ठीक सै। ठीक सै दादी, तू बणा ले, मैं भीतर बैठूं सूं, मेरा सिर दुखे, चाह पी ल्यो आराम तै। हाँ, तू तो भीतर बैठ, पटराणी सै। तेरा तो सिर दुखे सै, मेरा तो किमे ना दुखे, इतना धंधा डांगरां कर आई है, अर गोबर गेर आई, कूड़ा गेर आई, इसका महारानी का ये चार काम घर के करे सै, उनमें सिर दुखण लग गया। हे भगवान। प्रिया। हाँ दादी। हाँ बेटी, तू लाकड़ी क्यों ले आई सै? क्यों, क्या हो गया? हाँ ए, वो डिम्पल लिया वा रे, डिम्पल ए। ये दादी इतनी तेज क्यों बोल रहा है? हाँ ए। क्या हो गया? बेटी, इसके पढ़ाई लिखाई के दिन सै पढ़ण के, अर किम पढ़ाई पेपरां का टेम आ रह्या सै, अर तू ये लाकड़ी बीच पर मंगवावै सै। फिर क्या हो गया? सारे गाम की छोरी काम करे सै अर पढ़े भी सारी ए सै। तो भाभी, मैं कब नाटी हूँ काम नै? दादी तो खामखा की बात करे है। मन्ने बेरा सै, तू ही सिखावे इसने, जदे तो बोले है या इतनी। हाँ ए, थोड़ी बहुत शर्म आवे सै तन्ने? या स्याणी छोरी 10 घर पार करके अर फेर ये लीकड़े लेण जा सै एकली, ये गेली ए चली जा कर तू इसतै अच्छा। फिर के हो गया? ना तो मेरे सासू जो बराबर में काम करा दे, अर ऊं भी मेरा बरत था आज, ज्यां तै ना गई। आज तो तेरा बरत था, ना बरत हो सै तो भी तू इस छोरी नै काम बताई जा सै, ये के जुल्म हो गया? कन्या सै, माँ बाप ना सै तो के सै, भाभी भी माँ ए बरगी होया करे। फेर माँ सूं जदे तो कहूँ सूं अक काम सीख ले किमे। दादी, क्यों लड़ाई करै है खामखा की? एक लकड़ियां का गट्ठा ए तो ल्याई हूँ, के घिस गया मेरा? बेटी, लड़ाई कोनी करदी, तू पढ़ लिया कर बस। फेर पढ़ूं भी तो हूँ ए, न्यू थोड़ी है सारा दिन काम के लागी रहूं। तो तू आगे तो सै ना, एकली लिकड़े लेण ना जाइए, मन्नै ले चालिए गेली। हाँ, तू जागी चाल के, तेरे तै खाट में तै तो उठ्या ना जा, जा चाहिए तन्नै खाट पे। अर के बोझ ल्याई, पतले पतले लिकड़े सै, इनमें ही मरगी या। भाभी, दादी नै इसी तो कोई बात ए ना कही, तू खामखा सिर पर चढ़ रही है। हाँ, हाँ, ना कही तो तू कह दे ना अक रात नै पढ़ ल्यूंगी। दादी, ठीक सै, ना बहस करै, तू चाल, तन्नै चा बणा के प्या द्यूं। प्या दे इसनै चा, अर इब रुक्का ना मार दियो मन्नै, दो घड़ी आराम भी ना करण दे। सारे बर्तन जूठे पड़े हैं, अर भाभी तो धोवै भी ना गी, दादी ए लागेगी। गरम पाणी भी ना है, हैंडपंप में तै ही निकालना पड़ेगा। प्रिया। हाँ भाई। यो उरे किसने गेरया है? भाई, यो मन्ने गेरया उरे, घेर में तै ल्याई थी, अर फेर दादी नै उरे रोक ली। दादी की भाभी की बहस होगी। तू ल्याई थी, इनकी के बहस होगी? भाई, दादी नै छोह आ गया अक लकड़ियां का गट्ठा मैं क्यों ल्याई सूं, पढ़ाई चाल रही है, अर भाभी नै बरत कर राख्या था, ज्यांतै मैं ले आई। तन्ने जरूरी था यो ल्याणा? फेर के हो गया तो? भाभी एकली सारे दिन के के काम करे? के एक काम कर दिया तो मेरा हिस्सा के घिस गया? ठीक सै, पढ़ लिया कर तू, अर काम करण की जरूरत कोनी है तन्नै। मन्नै इसा कोई काम ना करया, सारा दिन भाभी ए काम करे है। अर एक दो काम में तो हाथ बंटवा भी देणा चाहिए, दादी पे तो ऊं भी किम्मे काम ना करवावे। मन्नै बेरा है, जाणबूझ के भेजी उसनै तू, अर रोज तू ए ल्यावै है। फेर के हो गया तो? क्यों दादी की ज्यूं तू भी इतना छोह ठावै है? जब भाभी सारे दिन घर का काम करे तो मैं एक आधा काम नहीं कर सकूं? तन्नै ना बेरा, माँ बाबू के बहुत सपने थे तेरे ऊपर, अर पढ़ लिया कर, उसनै मैं समझा दूंगा। ना भाई, भाभी तै किम्मे कहण की जरूरत कोन्या, मैं काम करण की टाल कर दूंगी। ना ना, तन्नै ना बेरा, मैं बात करूं उसतै, अर तू पढ़ ले जा। बिना फालतू की बात बणवावैगा। इसनै ना बेरा घर की लड़ाइयां नै क्यूकर शांत राख्या करै। अर यो फेर किमे ना किमे बोल के फेर नई भाभी बात करेगी। डिम्पल है? हाँ। तन्नै वा प्रिया लकड़ियां खातर क्यों भेजी थी? मन्नै तो न्यू भेज दी थी, मन्नै बरत कर राख्या था अर सिर भी दुखै था। फेर मैं सोची कदे चक्कर ना आ ज्या राह में, ज्यांतै भेज दी थी। तन्नै न्यू बेरा है, वा पढ़ेगी तो उसनै भेजणी जरूरी थी? फेर इब पढ़ लेगी तो मैं के नाटूं सूं पढ़ण की? मैं तो कदे कोनी नाटूं उसनै, अर ना कदे कोई काम कहूँ, बस आज कही थी। नाटण की बात कोनी, तन्नै बेरा है ना, माँ बाबू तो रहे कोनी, अर उसकी कितनी सोच्या करते। मन्नै बेरा है जी, आपनै बता राखी है, रोज बताण की जरूरत कोनी। अर मैं के नाटूं हूँ प्रिया नै, क्यां चीज की कोनी नाटती। रपिये चाहिए तो रपिये द्यूं हूँ टेम पे, सूट साट ल्याणे हो तो मैं खुद ए ल्या द्यूं हूँ। आपनै के बेरा कोनी, इसी बात करो आप। बेरा मन्नै सारा, ठीक है, ऊं तो तू गलत कोनी करे, लेकिन फेर भी उस पे काम ना कराया कर इतना। ठीक सै, आज ए बताया था काम, आगे तै टाल कर दूंगी, मैं तो ना बताऊंगी काम। हाँ, उसनै पढ़ाई कर लगाया कर बस, और कुछ नहीं, अर कर लिया कर तू सारा काम। किमे कहवै थी के वा आपकै आगे? ना, वा तो कुछ कोनी कहवै थी। ठीक सै, मैं तो नाट द्यूंगी काम कूम की, कोनी बताऊं, पढ़ लेगी वा। हाँ, बस मैं यही चाहूँ, वो पढ़ लिख ले, ठीक, अपना ही नाम होगा, कित लाग जाएगी तो नौकरी नाकरी में भी, अर फेर ब्याह शादी की भी सोचनी है उसकी, सारे काम करने हैं। ठीक सै जी, इसी बात क्यों करो हो, मन्नै चिंता सै उसकी, मन्नै के चिंता कोनी। और चाय बणा के ल्या के द्यूं के? हाँ, ठीक सै, जा बणा ल्या चाह तो। ठीक सै, आप आराम कर ल्यो, मैं चाय बणा के ल्या के द्यूं सूं। दादी, तन्नै तो बस यो ही काम दिखै एक, इन्नै सळाइयां नै चलाए जा, और किमे ना दिखै तन्नै। हाय बेटी, यो भी 100-50 का काम करूँ सूं, थारे घर ना आवैं सैं। हाँ, रपिये रपिये दिखैं सैं, मैं कोनी दिखती तमनै। के बात होगी, तै भी दिखै सै। ना, तन्नै तो वा तेरी बेटी दिखै सै लाडली, मैं थोड़ी ना दिखूं सूं। के बात होगी, तू न्यू भूंडा मुंह क्यों कर रही है? वो तेरा पोता सिखाया ही वा, न्यू बोली, भाई, भाभी मेरे धोरै काम करावै, मन्नै पढ़ण कोन दे। फिर या नै सिखा दिया? और आज कही थी मन्नै तो लकड़ी ल्याण की। आए बेटी, काम तो वा छोरी करै ए सै, क्यों ना करदी? सारा घर का धंधा ले सै तू, तू भी समझ जा किमे थोड़ी बहुत, वा भी बाळक सै। हाँ, बाळक सै वा, हैं? इब बाळक ए रह रही है वा। अर मेरै कोन जचै या बात, अक प्रिया नै किमे बात सिखाई होगी छोरे ताईं, वा ना करै सै, वा तो यूं डरदी डरदी रहै सै बेचारी, बिना माँ बाप की बेटी बिल में बड़न नै होई रहा करै सै। हाँ। उसकी सुणनी आए कौन सै? बस, जद भी किमे कहूँ ना, न्यू कह दिया कर, बिना माँ बाप की बेटी सै, बिना माँ बाप की बेटी सै। उरे तो मैं भी बिना माँ बाप की सूं, मेरे गैल ना रे माँ बाप। तो गेल ना रे तो तेरी सुणन नै तो सैं, अर तो जाजिब तो सारी रोए आवै सै, दुख की ना सुख की, म्हारी झूठी साची। अर हामी किसनै रो ल्यां, ना मैं किसे कै आगै रोण जोगी, मेरै पीहर कोनी, अर इसकै बिचारी कै माँ बाप हूँ कोनी, तू ए सै लाड करण नै, अर चाहे धमका ली। हाँ, फेर मन्नै ही सुणाओ सो, और के कसर छोड़ोगे थम? आए, मैं तो तन्नै किमे कहंदी ए कोनी, अर मेरे तो धंधा कोनी बणदा बस। न्यू सोच ले, तू तो खाण पीण का भी मन्नै वार सवेर दे सै, मैं तो कदे छोरा का वो जिक्र भी ना करूं। वार सवेर थारी वजह तै हो है, जद रोटी बणै ना जद घर नै रह्या कर, बाहर क्यों हांड्या करै? आए, बाहर ना के किमे मैं भीख मांगण जा सूं, मैं तो थोड़ी बहुत बार सत्संग में ही तो जा सूं। हाँ, सत्संग में, मन्नै बेरा किसा सत्संग में जा सै तू, चुगली करै उड़ै भी जाकै, न्यू कहंदी होगी, अक बेटी इसी निरभाग आ रही सै, उननै कहती होगी पड़ोस की बहुआं नै, अर के उन बुढ़िया नै कहती होगी जाकै, इसी निरभाग पल्लै पड़ी है, छोरी नै सांसें ना लेण देती। वा कह थी पड़ोसन मन्नै और दिन सी मिली थी राह में। बेटी, जो भागवान घर की बेटी आ रही हो ना बहू किसे के घर में, अर चट चट काम करै, अच्छा व्यवहार करै, उसकी पड़ोसी आपै बड़ाई कर दिया करै सैं। अर जो बाळक जिसा होगा ना, दिखेगा, उसके चर्चे आपै चाल दिया करै गाम में। फेर तो दादी, वा मन्नै बतावैं थे, वा बात सही सै। वे भी चुगली करै थे तेरे, अर तन्नै कही होगी, जदा तो कहैं थे। मन्नै किसे आगै कहण की जरूरत कोनी, तू सब नै दिखै सै, घणी कसूती सूधी आ रही सै। हाँ, सब नै दिखूं सूं मैं तो। और बता दे, अर कहूँ सूं गली में जाके बता आया कर तू मेरी। तो ये मगरमच्छ आळे आंसू क्यां के ना के दिखाया करै, हैं? यो छोरी नै कड़ै काढ दियूं तेरी खातर। हाँ, छोरी खातर म्हारा घर उजाड़ दे तू, हैं? वा ना चाहवै कि भाई का घर बसै, जब तो सिखावै सै उसनै उल्टी सीधी। ए, थोड़ी सी धीरज धर ले, कै दिन की सै वा तेरे, ब्याही चिड़िया की ढाल उड़ी, अर मन्नै तो इसा लागै सै, ब्याह पाछै तू तो बड़न भी ना देगी, आगै चाहे सुखी रही हो और चाहे दुखी रही हो। हाँ, इब्बे कहण लाग रही तू, पाछे के तू मन्नै बड़ाई देगी? ब्याह तो हम्मे करांगे उसका, माँ बाप तो सैं कोनी। मैं दादी सूं, मेरा भीतरला बळै सै, मेरा बेटा अर बहू जिस दिन छोड़ के गए थे ना, उस दिन की मन्नै या न्यू कर कर के नै पाळी सै, छाती कै ला ला के, काळजे कै ला ला के। देख क्यूकर करै सै, जणू हम तो किमे करते ही कोनी उसका। अरे तू ये कड़वे कड़वे बोल बोलै सै ना, घणी आत्मा बळै सै, बस चालदी कोनी। बस दादी, यो ए फर्क सै, तेरै है ना बोल चुभै सै, अर मैं किमे कहंदी कोनी, वो भी तो मन्नै 70 सुणा के गया सै, बता के कसर छोड़ दी मन्नै? बोल चुभदे चुभदे कोनी, छाती में लागै सै। इस कन्या के खातर तू ओड ओड बड़ी बात कह सै, ये अच्छी ना सै। के कह दी मन्नै, हैं? घर का काम की तो कही सै, सीख लेगी तो आगे काम आओगा। और के कह दी मन्नै कि मैं उसनै गाल काढूं सूं? गाल और काढ लिया कर, या भी क्यों मन में राखै? और तो क्यां की कसर छोड़ दी ए कोन तू, सारी हाण झोले मारी जा। ये किमे सोच ले, तू भी किसे की बेटी सै। हाँ, तू सोच ले ना, अक मैं भी किसे की बेटी सूं। तू के मन्नै सुणावै कोनी? उसकै आगै भी सुणा दे, छोरी कै आगै मेरी बेइज्जती कर दे, अर तेरे पोते कै आगै मेरी बेइज्जती कर दे, बुढ़ड़ां आगै तू मेरी बेइज्जती कर दे, अर रही सही कसर तू पड़ोस में पूरी करी आवै है। तन्नै के कर राख्या मेरे गेल? मैं पड़ोसी में किमे ना कह के आंदी, पड़ोसियां नै सब नै दिखै सै, अक दादी नै या बेटी क्यूकर पाळी सै। हाँ, पड़ोसियां नै दिखै, फेर सब पाळै सै, म्हारे होंगे जद हम ना पाळांगे म्हारे बाळकां नै? अर पोता नू ब्याह्या था, अक माँ मिल जाएगी, भाभी नहीं। अर तू तो घणी भागवान आ रही सै, हाथ जोड़ूं सूं, इस छोरी नै ना किमे कह्या कर। दादी, माँ कहवै सै ना, तो माँ की ढाल ए राख रही सूं, टेम पर टूक द्यूं सूं, क्यां चीज की कमी कोन छोड़ती। पर हाँ, जद कहण की बारी आवै ना, जद तम मन्नै भाभी बणा द्यो सो, जद नू ना कहो अक माँ सै, कह दी तो के हो गया? बेटी, तेरे तै तो कोई भी ना जीत सकै, तेरे तो इतनी बड़ी जीभ लाग रही सै, तू मन्नै तो बोलण ए के दे थी, तू छोरे नै कोन चुसकण देंदी। ठीक सै दादी, मन्नै बड्डा अर छोटा ना होणा, मन्नै तो साफ कह दी, के तो छोरी नै डांट लिए, ना तो अच्छी ना रहेगी, मन्नै ये चुगली चाटे पसंद कोनी। हे मैं मेरे धोरे बैठ के ना उसने समझा लूंगी। अर तू रह ना, ज्यूकर रह ले, अर तू कहेगी ना वो काम कर लेंगे। तू बस कलेश ना करे। ठीक सै, कर ल्योगे तो बढ़िया रहोगे। सबेरे कही थी, अक बरती बासी सूं, सुख तै चा पाणी पी लेण द्यो, पर थारे समझ में ना आवै। अर मन्नै कह सै मगरमच्छ के आंसू, देखूं सूं, रोज खड़ी हो जा सै इन मुंह नै सुजा के। हे भगवान, उस बूढ़ड़े का आगे भी के बताऊं, उसका भी नुए खून बळेगा। या कन्या क्यों दी थी तन्ने? अर दी थी तो इसके माँ बाप दे देंदा, वो तन्ने क्यों ठा लिया टेम तै पहली मालिक? के तन्ने उन्हें की जरूरत थी? माटी में रुळ गई या बिटियारी कन्या। मैं कड़े ताई, कै साल जीऊंगी, कड़े ताई मेर ल्यूंगी? मन्ने बेरा था, वा किताब ना देगी, अर कोन्या ही दी। दादी की तो या स्वाटर भी पूरी ना हुई है, जै रपिये ल्या के देर तो मैं कर। दादी का शौक तो पूरा हो लिया, इब तू करेगी के? के हो गया भाभी? थारी सलाई है, के कहती तू तेरे भाई आगे? मन्ने तो किम्मे ना कही। हे, के सूधी बणे है, मन्ने तो किम्मे ना कही। तन्ने न्यू कोनी कही अक मैं तेरे धोरे काम करवाऊं सूं? ना ना भाभी, न्यू ना थी या बात। वो भाई लकड़ियां का गट्ठा की पूछे था कि रास्ते में किसने धर दिया। अच्छा। मन्ने तो बस वाए बताई थी। हाँ, तन्ने न्यू कह दी अक मैं ही ल्याई थी अर मेरे ही डांट मारी, मैं भूल गई ठाणा, न्यू ही कही होगी। ना भाभी, नू ना कही, मन्ने तो बस नू कही थी अक माँ की अर भाभी की बहस होगी भाई आज। हाँ, कह दे, मन्ने तो सिर फोड़ दिया तेरी दादी का। भाभी इतनी छो में क्यों आ रही है? और फिर भाई ने इसा के कह दिया तेरे ते? भाई ने इसा के कह दिया, के कहवेगा वो? उसकी औकात सै मेरे स्यामी बोलण की? हाय भाभी, नू क्यां तै बोले है? तो और के कहूँ, थम सारे एक जिसे सो, मन्ने खा ल्यो थम और फिर राजी हो जाइयो। मैं तो भाई तै नाटी थी, अक भाभी तै किम्मे ना कहिए। हाँ। मन्ने के थारे बीच में लड़ाई कराण की सोची थी? नाटी कोनी, तन्ने न्यू कही होगी अक इब्बे बात कर ले, कदे फेर वा तन्ने मिले ना मिले। इसी तो कोई बात ना है भाभी, तेरे मन में झूठा वहम है। और मेरी माँ मरे पीछे मैं तो तन्ने माँ ही मानती आई हूँ। हाँ, मन्ने मान ली तन्ने माँ। आई हो, कहणा माने है तू मेरा? काम की कह दूं ना तो सारा गांव में चक्कर काट के न्यू कह देगी कि देख मेरे धोरे काम करावे सै, और मन्ने जाण सै तू बाहर के काम राजी होके क्यों करे सै। अक सारा पड़ोस देखेगा, अक भीतर काम करे तो किसे ने दिखे ना गा, और बाहर के काम कर, कदे लकड़ी ल्या, कदे गोसे ल्या, कदे पाणी ल्या, सब बड़ाई करेंगे और मेरी करेंगे बुराई। इसी बात कोन्या भाभी, बाहर के काम नू कर ल्यूँ हूँ। अक तू एकली जांदी भुंडी लागे, अर मैं तो फिर भी भाण बेटी हूँ, कर आऊँ जाके तावली सी। कर आवे ना तो ढोल ना पीट्या कर, करोड़ा का ढोल कौन पीटे सै? हाय भाभी, मन्ने किसका आगे ढोल पीट दिए? अर आज लग इसा होया है, तन्ने काम कह्या हो अर मन्ने पलट के जवाब दिया हो? जवाब ना देती जदे तो बदला लेवे सै, कदे उ दादी के कान भर दे सै, अर आज तो तन्ने वो ही सिखाए दिया। भाभी, मन्ने किसे ने ना सिखाया, तू मेरी बात का यकीन तो कर। कर रख्या यकीन, ना सिखाया ने वा बात चाल जाएगी, आगे तो सिखा भी ना दिए। किम्मे ना कहूँ आगे तो भाभी। किम्मे ना कहूँ। अर ये पढ़ाई का भूत ना तेरा सिर पै तै तार दे, जिसके माँ बाप मर जा ना, पढ़ाई लिखाई उनका बस की बात ना सै। आएगी समझ में तेरे? क्यों भाभी? क्यों? म्हारा खर्चा ना लागे सै? तेरा बाप कमा के दे के गया था के? उड़ाण लाग री, कदे किताब चाहिए, कदे कापी चाहिए, कदे कोई सा पेन चाहिए, कदे किम्मे चाहिए। आज मन्ने यो ल्याणा सै, आज उड़े मन्ने फंक्शन में जाणा सै। यो एक काम रह गया हमने तो तेरा। हाय भाभी, मन्ने कौन सी पार्टी अटेंड कर ली और तू मेरे बाप के इसे आलम क्यों लगावे है? वो तो थमने नू कह के ना मरया ना, अक मेरी बेटी ने पढ़ाइयो लिखाइयो ही के जरूरी है, जब थारे ते ना ही खर्चा पाटता तो रहण द्यो। हम तो आज टाल कर द्यां, वा बुड्ढी हमने जीण तो ना देती, उन्हें तो सिखा के जा रहा है, अक मेरी बेटी ने न्यू अधर राखियो, सर पे राखियो, और बेटा तो बुड्ढी ने दिखता ही कोनी, पोता तो खुद का। ए भाभी, इतनी छोटी बात करे तू? दादी तो स्वेटर बना बना के मेरी किताबां का खर्चा काढ़े है, इतनी उम्र में भी सारे दिन काम के लागी रहे है। हाँ, काढ़ लिया खर्चा तेरा, वा तो म्हारा भी खर्चा चला रही है। बहाना सै उसका खाट पे बैठण का, किते खर्चा ना काढ़ती वा। आई खर्चा आली, फिर क्यों मांगती हांडे है तू तेरा भाई धोरे रपिये, जब वा बूढ़ड़ी खर्चा काढ़े है तो? हाय भाभी, तू इसी बात क्यों करे है? अरे इसा के बिगाड़ दिया मन्ने तेरा? माँ बाप तो मरे हैं, भाई भाभी हो थाम मेरे, कोई दुश्मन थोड़ी हो। ठीक सै, मेरा आगे रोण की जरूरत ना सै, उरे कोई मर ना रहा, तेरा बाप मर गया ना, कई साल हो लिया उन्हें मरया ने, इब मन्ना रोवा उरे, कसूणी। ठीक सै भाभी। बैठी क्यों सै? खड़ी हो उरे तै। भूंडी शक्ल की, सूधी छिपकली बणै सै। ले, ले जा इन्नै, मार ले तेरे सिर में, दे दिए बूढ़ड़ी नै। धक्के खांदी होगी वा भी कितै। अर सुण, पढ़ लिए टेम पे, कौन सा टेम पे? रात नै कदे बैठा के किताब हो जा चालू, रोटी बनाणी सै। ठीक सै। रोटियां का टेम हो रहा है, बर्त खोलूंगी मैं, आगी समझ में? ठीक सै भाभी। अर सुण, सब्जी भी बना लिए, कदे मिर्च छोंक के धर दे। ठीक है। जा। दादी। हाँ बेटी। ले, चा पी ले। ले। चा बना ल्याई। या सुथरी बलक पूरी ना होई सै। बेटी, किमे तो कम दिखे सै, अलग अलग बनाऊं सूं। अर तड़के परसों पूरी कर दूंगी, या दे आऊंगी और ऊन ले आऊंगी। तन्ने किमे सामान ल्याणा सै, तेरी कापी किताब किमे ल्याणा हो ना, पीसे ल्या दूंगी उसका तो। है ना? ठीक सै दादी। एक बात करनी थी तेरे तै। हाँ बेटी, बोल। भाभी ने काल मैं बहुत धमकाई। क्यों? मन्ने तो भाई तै न्यूए कही थी, अक यो लकड़ी का गट्ठा मन्ने धर दिया उरे, मैं ल्याई थी उसे बात पे। अर मैं भाई तै नाटी भी थी कि भाभी ने जाके किमे ना कहिए, पर वो के मानने सै, उसने जाके धमका दी वा, अर मेरे सिर पर चढ़ गई कि तू तो मेरा घर उजाड़न पर तुल रही है। वा मेरे धोरे भी आई थी बेटी, मन्ने भी निरी सुना के गई सै। न्यू बोली, प्रिया ने तेरा पोता सिखा दिया, मन्ने न्यू बोल्या, न्यू बोल्या। मन्ने तो घणी ए समझाई थी, पर बेटी, इसका काम तो भैंस का आगे बीन बजाणा सै, समझाणा इसने। या इतनी आसानी तै मानण आली कोनी। अर तू ए बेटी अपणा सोच समझ के टेम गांठणा सै बेटी आपां नै अपणा। हाँ दादी, नू तो फेर आपां किसे ने किमे कह ही ना सकते, चाहे भाभी किमे कर ल्यो। बेटी, मन्ने थोड़ी रो आवै सै, इसे चोल्हे मारी जा सै, चा मांगू तो 70 जवाब देगी। इब तो पी थी, न्यू बूढ़ा आदमी ने तो बेटी टूक टेम पर मिल जाओ, चाय घूंट मिल जाओ। दादी, तू खाणे पीणे की, चा पाणी की मन्ने कह दिया कर, भाभी तै ना कह्या कर। वा 10 नाक मार के दे, ना वो तेरे शरीर में लागे अर ना उसका कोई फायदा होवे। देख कड़े सै बेटी, कल सांझ नै न्यू कही थी, बेटी मेरे पै रोटी ना खाई जा, माड़ा दलिया बना दे। न्यू बोली, तन्ने तो 70 पकवान भावैं सै, मैं कड़े तै हलवे ल्या के द्यूं। न्यू बोले सै बेटी, बोलांगे ना, रूस पाद के घरां भाज जाएगी, अर छोरे नै मुश्किल हो जाएगी बेटी। न्यू कह देंगे, दादी पोतियां नै बहू काढ दी, अपणे चुप्पे भली सै बेटी। हाय दादी। तू मेरा आगे दुख रो लिया कर, मैं तेरा आगे। मेरी वजह तै सारे काम हो रहे हैं। जब मैं ही ना हो इस घर में, तो थामने भी ढंग तै राख ले। ना बेटी ना, नू ना बोले। तू सै न, तो मैं तेरा आगे रो तो ल्यूं सूं दुख सुख की। मैं किसका आगे बताऊं रे? या के बदलण की सै, या तो इसी ए रह रे। ठीक सै दादी, चा पी ले। तू चिंता ना करे, इब मन्ने दिखे सै ना, इतना तेरा तो खर्चा पाड़ूंगी, इतना तू पढ़ लिख लेगी। किमे पिलसण मिले सै, किमे स्वेटर बना द्यूं सूं मैं। ठीक सै दादी। हाँ। इसका मुंह ना लाग्या कर बेटी, आज जमाना खराब सै। थाणे में खड़ी हो ज्या सै आजकल की बहू, तो मुश्किल हो ज्या सै। अपणे बरग्यां की कौन सुणे सै, इन लुगाइयां की सुणे सै। अक ये करा कितनी दुखी होंगी। हाँ दादी, दादा कित जा रहा है? बेटी, दादा भी वो एक रोला सा हो रहा था, बतावै था, पंचायत में गया सै। वो ए डर लागे सै। तेरे दादा के भी के बतावां, वो बीमार तो नू रह सै बेचारा। देख दादी, माँ के मरे पीछे अपने घर का के नाश हो गया। ये तो पंचायती घर कहलाया करता, और इतनी इज्जत थी, इब तो सब किते बात चाल रही है अपने घर की। बेटी, न्यू कहा करें, अक बोले रुल ज्या जिनके बादशाह, रुलदे फिर वजीर, इब तू तो रुलगी, वो मरया पाछे, म्हारा खून बळण में सै, अर तेरे दादा आगे भी किमे रोण जोगी कोनी मैं तो, वो बेचारा बीमार चाले सै, वो 2500 रुपये पिलसण ल्यावै सै, वो मन्ने दे दे सै, किमे थोड़ा बहुत थारा काम चला ल्यां, किमे दवाई लियावै सै बेचारा। ठीक सै दादी, पी ले चा। ए हाँ, हाँ, मैं के नाटूं सूं, दे दूंगी तन्ने रपिये। हाँ, हाँ, पूरे 10,000 दे दूंगी। पर मेरी बात सुण, पिछली बार तो ब्याज कम लगाया था मन्ने, 2 रपिये सैकड़ा, अर वो भी तेरा इब रह रहा सै देणा। अर इब कह ना, 3 रपिये सैकड़ा पे दूंगी, लेणे हो तो ले लिए, ना बेशक किते और चली जाइए। हाँ, हाँ, ठीक सै। Our new करिए, वो पिछला ब्याज भी दे के जाइए, जद मिलेंगे रपिये। आगी समझ में? हाँ, ठीक सै। तन्ने ना बेरा कितनी कष्ट कमाई हो सै। अर मेरा तो यो ही बिजनेस सै। अर वो कह्या करे ना, काम गेल यारी कर ली तो खावांगे के? हाँ, हाँ, ठीक सै, इब घणी सफाई ना देवै, लेके आ जाइए अर काल रुपये ले जाइए। ठीक सै, धरूँ हूँ मैं इब। हे भगवान, किसी मुसीबत में ल्याके घेर दिए तन्नै। अर या स्वेटर भी मन्नै तो आज बणा के देणी पड़ेगी। वा छोरी किताब ल्याण की कह सै, नाम तो को आवै ना मन्नै, के नाम सै उस किताब का। या स्वेटर दे के पीसे ल्याऊंगी, जिब वा छोरी बेचारी किताब ल्यावैगी। आज रात ताईं करूंगी, देखां। दादी, हाँ के करण लाग रही है तू यो? सारी हाण लागी रह है। हाँ बेटा, के करूँ? उस छोरी की किताब कितूबां का खर्चा लिकड़ ज्या सै, के 100-50 रुपये आवेंगे, ठाली बैठ के के करूँगी? तो खर्चा पाणी का तो मैं कमा ए रह्यो हूँ, अर मैं दे दूंगा, फीस फास की तन्नै जरूरी है? हे बेटा, तू घर खर्चा चलाण लाग गया, किमे उस बहू खातर छोटी मोटी चीज ल्यावै सै, अर इतना करै सै वो भतेरा सै। तेरी कुण सी बेटा 5-4 लाख तनख्वाह सै, ये 8-7 हजार रुपये महीने के सै। इनमें तो बेटा आज इस महंगाई में घर के खर्चे चाल्लैं सैं, किमे म्हारे दवाई पाणियां के हो ज्या सै। दादी, तन्नै बेरा है तू यो काम करण लाग रही है, तेरी आँखां पे कितना असर पड़ता होगा। बेटा, बेरा तो मन्नै भी सै, अक यो इसा बारीक काम सै, आँख दुखण लाग जा सै, अर खाट में बैठ जांगी, सारा ज्ञान सै, पर धक्का तो लगाणा ही पड़ेगा, किमे तो सहारा लागै सै। 100-200 रुपये आ जाएंगे, घर में सौ काम आ जा सै। मैं, तेरा दादा बीमार रही जा सै, उसकी दवाई पाणियां में कितने रुपये लागें बेटा, कितना कमावैगा तू एकला? दादी, तू दुखी ना पावै, मैं दे दूंगा तन्नै पीसे। ठीक सै बेटा। ले, मैं द्यूं 10,000 रुपये। ना बेटा, घर खर्चा में काम आ जाएंगे, रहण दे, काम चला ले। घर खर्चा खातर मन्नै राख लिए अलग, ठीक सै? अर ये धर ले तेरे धोरै, प्रिया की पढ़ाई के और दादा की दवाइयां के इसमें हैं। बेटा, घर नै काम आ जाए यार। ठीक सै दादी, छोड़ इन बातां नै अर धर ले तेरे धोरै, मैं रोटी खा ल्यूं। खा ले बेटा। छोरा रुपये दे तो गया, जो उस डंकणी नै बेरा पाट गया ना, मेरी पोती का अर मेरा जीणा हराम कर देगी। अर सरै भी तो कोनी पीसे बिना। सौ खर्चे हो रहे सैं म्हारे भी। 10 बिना के रुपये तो डॉक्टरां कै लाग ज्या सैं। देखी जागी। आण दे उसनै, मैं बूझूंगी क्यूकर रुपये दे लिकाड़ लिकाड़, हैं? तन्नू तो बैंक में लाग रहा है। डिम्पल है? हाँ। रोटी घाल ल्या नै। रोटी घाल दूंगी, न्यू बता तनख्वाह मिली होगी आज तो? हाँ, मिली है। ले दे दे तो मन्नै। ले। ये तो बहुत कम सै, बाकी की? बाकी की मन्नै दे दिए दादी तै। दादी तै क्यों दे दिए? ये दे दिए तो इनमें काम चला ले। हाँ, इनमें चाल्लै था काम, हैं? ये थोड़े से रुपये दे दिए, इनमें ना चाल्लै काम। पूरे ल्या के दे मन्नै उस बुढ़िया धोरै तै। तेरे हिस्से मार दूंगा, ज्यादा बोली है तो। अर बुढ़ी तै कुछ नहीं कहेगी। हाँ, कुछ ना कहूँ मैं इब, थोड़े से रुपयां में घर चाल्लै सै? दे दिए उस तै ले जाके गट तणी। अर वा पिलसण लेण लाग रही, बूढ़ड़े की भी पिलसण राखै अर खुद की भी, अर फेर भी उसनै जरूरत रहेगी। तो बुड्ढा की दवाई नहीं आवै है, प्रिया की खर्चा नहीं दे वा सारा? हाँ, दे है, सारा दे है तो फेर दे देती। तू क्यांतर दे के आया रुपये? ठीक सै, बातां ना बणावै, रोटी घाल के ल्या दे। मेरे तै ना घलै रोटी, वो बुढ़िया नै कह दे, के वो छोरी नै कह दे, घाल देगी। अर मन्नै रुपये चाहिए थे। तू क्या करेगी इतने रुपयां का? तेरे तै दे तो दिए मन्नै घर खर्चे के। हाँ, दे दिए तन्नै, इसमें ना चाल्लै काम। अर मेरी माँ का फोन आया था, कै बै कह ली उसनै रुपयां की। मैं सोची ले इब कै दे दूंगी, अर तन्नै तो नाट दी एकदम तै। अच्छा, तेरी माँ की तन्नै बड़ी दिखगी, पूरे घर आले नहीं दिखते तन्नै? इन्नै नहीं चाहिए पैसे? फेर मैं के नाटूं सूं, मेरे तै बूझ के दे देता, अर पूरे 10,000 दे आया। इतने क्यां में चाहिए उननै? इतनी फालतू तो बोलै ना, नहीं ये रुपये भी ले लूंगा। अर खड़ी हो ले, रोटी घाल के ल्या दे मन्नै। ल्या दे रोटी घाल के। फरमाइश आवै सबकी नई नई, रुपये दे दे उसनै। हाँ बेटी, कड़ गई थी? दादी, भाभी के सूट लेण गई थी। सूट सिमणे के रखे थे? हाँ, पर उसने सिमे ना है। हाँ बेटी, वा घर नै ना सीम ले, सीमणे तो आवे सै, सिमाई के रुपये लगावे सै। आए दादी, फेर क्यों बोले है? तू जाणे है ना उसके स्वभाव ने, जो सुन लेगी खामखा तो फेर लड़ाई करेगी। बेटी, मैं के गलत कह रही सूं? लुगाई ने अपना घर देख के चालना चाहिए। इतनी तो छोरे के कमाई कोनी है, अर अपना घरां टाके लगा ले। आए हम भी अपने आप पै सीम सीम के पहर लिया करदे। अर तेरी आंख्यां के आगे बेटी देख, बूढ़ी हो रही सूं, इब भी ये देख, ऊन सलाई अर किमे किमे करी जा, 100-50 का काम घरां लुगाई काम कर ले, सारा लागे। बेटी, ले तन्ने किमे पैसे दूंगी। ये इतने रुपये कित तै ल्याई दादी? हे बेटी, भाई पै लिए थे, राहुल पै। हाय दादी, तन्ने क्यां तै मांगे रुपये? बेटी, मन्ने मांगे कोनी, वो आपे दे के गया सै। न्यू बोल्या, दादी, घर खर्चे जोगे मन्ने राख लिए, मैं घणी ए नाटी थी, मान्या कोनी। दादी, जब उसने बेरा लाग गया ना अक 10,000 रुपये तेरे तै दिए हैं, तो तन्ने बेरा है ना के करेगी? बेटी, देख, तू साइड दे, ये 500 रुपये ले, तेरा किमे ल्याणा सै ना तन्ने, कापी किताब किमे, वो ले आइए, हैं? और मैं तेरे दादा की दवाई और मेरे आला ही दवाई पाणी ले आऊँ सूं एक बार। ठीक सै दादी, मैं दे आऊँ हूँ। ठीक सै बेटी। ए, ले रुपये मन्ने दे। पर भाभी, ये मैं किताब ये कापी किताबां में काम आवैंगे छोरी के। और रुपये तो तू भी ले रही सै, ले दे उरे ने। ये दवाई लेणी सै मन्ने। आवेगी दवाई, के करेगी दवाई का? आसंग कोनी मेरी। भाभी, ये रुपये भाई ने दिए हैं दादी तै। जद्दे तो ल्यूं सूं, तेरे बाप की कमाई कोनी, मेरा आदमी कमा के ल्याया सै। अर या लेण लाग रही पिलसण, उसमें तै मांग इस धोरै रपिये। भाभी, तेरा आदमी तेरा आदमी होण तै पहला मेरा भाई होगा ना। हाँ, जदे तो तू फायदा ठा रही सै। अक भाई भाई कह के भाई का घर ए लूट ल्यूं। आए, न्यू क्यों बोलै सै? और घर लूट के, के मैं अपना सासरा ले जा रही हूँ? उरे ही तो होंगी थारे घर में, और मेरा सब किमे थाने ही करना होगा। हाँ तो किमे मत छोड़िए तू काल खातर, सब किमे आज लुटा घर। ये तू ना बोल्या कर छोरी ने किमे। इसने के घणे रुपये लिए सै, 500 रुपये दिए थे मन्ने, किताब ल्यावैगी या। तो ल्या लेगी किताब, तू दे दे इसने रुपये। ये बनान तो लाग रही तू रोज आंख फोड़े जा, हैं? Our new भी कह दे सै, दोष भी जमा दे है, अक मैं तो मेरा खुद करूँ सूं। भाभी, मजबूरी सै दादी की ये करना, जब थामे कर द्यो मेरा सब किमे, तो क्यां ने करे इस उम्र में इतना काम? और कितना करां तेरा? तन्ने तो रोज चाहिए, कदे रपिये चाहिए, कदे किताब चाहिए, कदे तेरी फीस, कदे नए नए सूट। इसे कितने के दे दिए और कब सूट ल्या दिए? मेरे तो सारे सूट मेरे मामा के घर तै आवे हैं। हाँ, हाँ, तो न्यू करे, तू मामा के चली जा ने, उनके रह लिए, हाँ। वे कर देंगे तेरा सब किमे। न्यू क्यों बोलै सै? मेरा जी क्यूकर लागेगा? और क्यों चली जा मामा के? इसका के घर कोनी? फिर मैं के नाटूं सूं, घर सै तो रह तो रही, और के गली में रह सै? नाटी थी दादी मैं तेरे तै, अक क्यां तै लिए तन्ने भाई पै रपिये? बेटी, मन्ने भी घणी ए कही थी उस छोरे तै, भाई रहण दे, हम तो दुख सुख पाके न्यूए जी ल्यांगे अपने। हाँ, कही थी, और फिर उसने दे दिए तेरे तै, और तन्ने ले भी लिए। ठीक सै भाभी, मैं माफी मांगू दादी की तरफ तै, आज पाछे 1 रुपया ना ले। माफी तो थम रोज मांग ल्यो हो और फेर गलती कर द्यो हो। और दादी, भाई ने कह दिए कि आगे तै 1 रुपया देण की जरूरत नहीं है आप ही ने। ठीक सै बेटी। भाई ने कह दिए, न्यू कह दिए, फलाण कह दिए, धिकड़ा कह दिए, बता दी सै लिमिट में रह ले, छोरी की ढाल है। तो इब मैं मेरे भाई ने बताण जुगती भी ना हूँ के? कर दिए चुगली, उ दिन तो करे थी, आज फेर कर दिए चुगली। मैं भी देखूँ के तू करवाओगी मेरा। हे बेटी, अच्छा बिघन करवाया। ठीक रह, मन्ने धक्के तै पीसे दे गया, ना लेंदी तो ठीक रहंदी। मन्ने तो तन्ने बाद में भी नाटी थी, अक ये रुपये उल्टे दे दे। मन्ने बेरा है किसी का है या। हे बेटी, मैं उसने रुपये उल्टे दे देंदी तो वो मेरे तै न्यू पूछै, तू लेंदी क्यों कोनी? के बताऊं और? चाल भीतर। दादी गई थी, इब लग ना आई है। और आज किताब ना ल्याई ना, तो इस पेपर में तो कती ए फेल हो जाऊंगी मैं। प्रिया। आ गई दादी। आ गई बेटी। ले नू कर, तावली सी मन्ने 500 रुपये दे दे, मैं ले आऊँ किताब, फिर मन्ने कॉलेज भी जाणा सै। बेटी, मैं तो स्वेटर तो दिया ही उसने, अर हाथ में ही पीसे कोनी थे, न्यू कहती 5-7 दिन डट के दूंगी। फिर दादी, मन्ने 500 रुपये? बेटी, के बताऊं, तू न्यू काम कर ले ना, तू राहुल पै मांग के देख ले, बाळक देसी वो दे दे तो। ना दादी, भाई भाभी उरै हैं दोनों, किस तरह मांगू? तो बेटी, किताब बिना भी कोनी सरै, क्यूकर काम चलाओगी? किसे पै उधारे ना मिल जा दादी। बेटी, मन्नै तो घणी ए कही थी उस ताईं, म्हारै 800 तू दे दे। मैं बोली, 5-7 दिन में दे दूंगी, तेरे घर नै दे आऊंगी। ठीक सै दादी, जब भाभी ना होगी ना, तब भाई पै मांग के देखूंगी। हाँ, उसकै आगै ना मांगिए बेटी, ना जीणा हराम कर देगी अपणा। ठीक सै दादी, कोई बात ना, तू नू चिंता ना करै, जै ना किताब मिलेगी तो के हो जाएगा, कोई भाण भाईली की लेके पढ़ ल्यूंगी। बेटी, चिंता तो सै, मैं तेरी खातर इतना भी ना कर सकती। फिर के हो गया दादी, टेम इसा भी आ जाए, आदमी धोरै 1 रुपया ना पावै, अर घणे आदमी इसे भी हैं दुनिया में जो एक टेम भूखे भी सोवै हैं। बेटी, या तो मन समझाण आली बात सै। कोई बात ना दादी, मैं भाई पै लेके देखूं। ठीक सै, जा। वा भीतर बड़ री सै, कदे वो छोरा उड़ै सै तो रुक्का मार दे, अलग देसी ले लिए। ठीक सै दादी, तू चिंता ना करै। ए बेटी, चिंता तो घणी ए सै, के करूं? प्रिया। ड्यूटी पै जाण की तैयारी सै भाई? हाँ। मैं एक काम कहूँ थी। हाँ, बता। 500 रुपये दे दे ना। 500 रुपये दादी पै ले ले। भाई, दादी पै कितने रुपये आवैं थे? क्यों, दादी नै मन्नै कल तो दिए थे। वे भाभी नै चाहगे, उल्टे ले लिए उसनै। भाभी नै ले लिए? फिर के हो गया तो, चाहगे होंगे क्यां में? तू मेरे तै दे दे 500 रुपये, मन्नै किताब ल्याणी है। ठीक सै ले, उसनै तो मैं देखूंगा। भाई, इसतै बढ़िया तो रुपये देण की टाल कर दे, भाभी तै किमे ना कहिए तू। ना प्रिया, उसनै किस तरह ले लिए तू दादी पै? मन्नै उस तै अलग दिए हैं खर्चे के। ठीक सै ले, तू मन्नै तो दे दे, अर इनकी ना बताइए अक प्रिया नै मैं 500 रुपये दिए। ठीक सै, और बता दिए, चाहिए तो मैं दे दूंगा तन्नै, हैं? ना भाई, बस ये किताब ल्याणी थी जाते। ठीक है। मैं अर दादी तो लाठी बीच बीच हला रह्या हां, किमे कह भी कोन सकदे, अर जै किमे बता द्यां तो यो भाभी के सिर पर चढ़ै, वा फेर उल्टी मन्नै अर दादी नै सुणावै। इसकै ये बात समझ में क्यों ना आती? अर बात बताए बिना रह्या भी ना जा, घर में जो होंगी वे तो बताणी ही पड़ेंगी। डिम्पल। हाँ, के हो गया इबे? तन्नै दादी पै रपिये क्यों लिए हैं? मन्नै कही तो थी तेरे तै, मेरी माँ तै दूंगी रपिये। मन्नै दिए थे तेरे तै रपिये, तो दादी पै लेणे जरूरी थे तन्नै? मेरी माँ नै चाहिए कै बै कह दी, अर इतना में सरया कोनी। फिर तन्नै लेणे जरूरी थे? मन्नै दिए हैं प्रिया तै 500 रुपये। तन्नै दिए प्रिया तै 500 रुपये? और के? क्यों दिए? क्यां खातर दिए तन्नै उसतै? दाऊ दिए, मेरी भाण ना है वा? हाँ, तेरी भाण सै वा, भाण भाण करके नै तू उसनै दे दिए सब किमे, अर वा तन्नै लूट खा जाएगी। हाँ, लूट खा जाए, ज्यादा बोल रही है, लूट खा जाएगी वा मन्नै। हाँ, मेरै तो थप्पड़ मारे देगा, जब झाड़ू चूस के मारै। क्यों मारूं मैं उसकै? उसकी गलती है किमे? हाँ, गलती सै ना उसकी। सै उसकी गलती, जबान लड़ाए जागी। उन्नै भाई का घर ना दिखता, खुद की पढ़ाई पढ़ाई दिखै है। सब किमे दिखै उसनै, अर तेरे तै सही है वा। मेरे तै सही सै वा, ठीक सै तो उसनै राख ले घर नै, मैं तो चली जाऊंगी म्हारे घर नै। तो तन्नै बेरा नहीं, उसका ब्याह सगाई कर दें, फिर चली जाएगी वा, तेरे सारी हाण बैठी रहेगी उरै। हाँ, उसका करेगा तू परथा, कोई ना मिलै उसनै, वा न्यू ही हांडेगी धक्के खांदी। हाँ, न्यू ही हांडेगी, ज्यादा बोल रही है, फिर भी जान तै मार दूंगा तन्नै, ज्यादा बोली सै तो। हाँ, मार दे तू तो मन्नै, मर्डर कर दे, तू तो सै ना सत्यानाशी। हाँ, सूं मैं सत्यानाशी, काम कर ले तेरा। मैं तो काम ए करूँ थी, क्यों आया था तू उरै मेरे गेल माथा मारण नै? तन्नै तो वा बूढ़ी बूढ़ी दिखै है, काम मैं कर ल्यूँ, घर नै मैं चला ल्यूँ, उनकी रुखाली भी मैं राख ल्यूँ। तो और कौन करेगा काम? तेरा बाप आओगा, तेरी माँ आओगी उरै? मेरा बाप तो ही नहीं चला जाएगा, बता दी सै तेरे तै, सारी बर्दाश्त हो जाएगी। जबान काढे जागी बस। ठीक सै, किताब आ गई, या टेंशन तो खत्म होई। दिमाग में भड़क हो रही थी, इब न्यू करूँ पढ़ लूँ थोड़ी देर। आए, तू 500 रुपये भी ले आई अर तन्नै चुगली भी कर दी। भाभी, मन्नै के कह दिया? ना, तू तो कदे किमे कहवै कोनी, सूधी छिपकली। के हो गया तू इसा? 500 रुपये तो लिए हैं। 500 रुपये तो लिए, अर तन्नै के कही उसतै? अक उसकै मार जाके नै? ना, ना, मन्नै इसा किमे ना कह्या। भाई ए पूछै था, अक मन्नै दादी तै दिए थे 10,000 रुपये, वे कित गए? तो बताऊं तो गी है। हाँ, अर बता दी, our new भी कह दी, अक वा मन्ने सुणावै सै ना, तो उसकी खाल उधेड़ ले। उन आज तेरी वजह तै मेरे ऊपर हाथ ठाया। भाई नै ठाया तेरे ऊपर? भाभी, मन्ने इसा किमे ना कहा भाई ते, तू मेरी बात का यकीन तो कर। यकीन करूँ तेरा, हैं? तेरा यकीन करूँ, झूठी किते की। ना भाभी, मैं कोई झूठ ना बोल रही। तू क्यों ना मानती? मैं आज तक कदे तेरे स्यामी बोली हूँ? तन्ने मेरे थप्पड़ भी मार दिया बिना बात, तो भी मैं तेरे सामने नहीं बोली। के कह सै? स्यामी ना बोलती? और कितने स्यामी बोलेगी? कहण तो लाग रही, के गलती सै मेरी? किताबां खातर तो रपिये लिए थे। भाभी, एक बात बता, हम खर्चा कित तै ल्यावां? भाई ने जो रुपये दादी ते दिए, वे भी तन्ने सारे खोस लिए। किताब तो ल्याणी जरूरी है ना, ना फेल होती डोलूंगी तो सारी फीस पाणी में जागी। इतनी स्याणी बणे तू, तन्ने 500 रुपये चाहिए थे ना, मेरे तै मांग के ले लेती। 500 की जगह 10,000 देने की क्या जरूरत थी उसने? 10,000 पकड़ा दिए इस बुढ़िया ते। हाँ ए दादी। क्यां तै सिर पर चढ़ रही है छोरी के, के बात बेटी? मैं सिर पर चढ़ रही हूँ इसके। के बात? हाँ ए छोरी का, तन्ने मारी सै? तन्ने शर्म नहीं आई? हाथ ठांदिया नहीं और बड़ी छोरी के ऊपर है, हैं? अच्छा, तन्ने छोरी का तो दिख गया अक मन्ने थप्पड़ मारया। अरे ऊने मेरे मारे वे कोन दिखे? या सिखा के आई उसने। किसने सिखा के आई सै, किसने मार दिए तेरे? दादी। अर जब तेरे मार दे तो इतनी ना बोल रे। मन्ने भाई तै 500 रुपये ले लिए, तन्ने ही तो कही थी। अर भाई नू बोल्या, दादी तै 10,000 दिए, वे कित गए? तो तू बता, बताऊं तो गी है। घर नै जी करे तो चाल्लेंगे, इब मैं कड़ तै लोट ल्या द्यूं? क्यां में लाग रही सूं मैं इसी? अर छोरा ए खर्चे पाड़ेगा, और कौन पाड़ेगा म्हारे? थमने खुआण तो लाग रे रोटी, और के खर्चा हो गया, हैं? पिलसण तू लेवै, फिर भी तेरा खर्चा पूरा ना होता। हाय। दादी, अपना दादा कित गया? बेटी, वो तो इस कलेश तै डरदा हरिद्वार गया। नू बोल्या, मैं तो महीना 20 दिन घूम के आऊंगा। मैं ना ताड़ा, बोल्या, कोनी आऊं सूं जी, भैया टाड दी पावै सै। हाँ, हाँ, भेज दे, हराम की कमाई सै, लुटा आया होगा। क्यूकरे भी ना जीण देंदी, आगे चालण देंदी, ना पाछे चालण देंदी। तू के चाहवै सै इस छोरी तै अर मेरे तै? मैं न्यू चाहूँ सूं, मन्ने जी लेण दो, मेरे बस की कोनी थारा खर्चा ठाणा। तेरे पर कौन खर्चा ले सै भाभी? अक तू अपने पीहर तै ल्यावै है, न्यू तो बता दे मन्ने। हाँ, इब या कसर और रहगी, मैं उड़े तै और ल्या ल्या द्यूं थमने, जद भरेगा थारा। इसे कौन से नोट गिणा दिए? मन्ने तो आज 6 महीने में आज 500 रुपये लिए भाई तै। हाँ, वो तो मन्ने बेरा पाट गया ना रपिया का, अक रपिया दिया सै, जद तो तन्ने कह दी 6 महीना में, ना तो बेरा ना लुक म्ह कितनी बार लेती होगी। आए, भाई पै पीसे ना मांगेगी तो और या कित तै ल्यावैगी बाणे? अर मैं कित तै ल्याऊंगी? मैं के नू कहूँ सूं, पीसे ना ले, बरतण जोगे लिया करें रोज। अर 500 रुपया का के करेगी या? के जरूरत सै इसने 500 की? मैं ल्या द्यूं किताब, मेरे तै कह है। भगवान, ठा क्यों न लेंदा तू मन्ने? चल दादी। वो भगवान भी डरे सै थारे तै, नू ना ठावे। चाल बेटी। चाल बेटी, आई बेटी आली। खुद पाल बेटी नै अपने दम पे, म्हारी छाती क्यों फूक राखी सै? डिम्पल, खड़ी हो जा, रोटी बना के ल्या के दे। मैं कोई नौकर ना लाग रही, रोटी बना के ल्या के द्यूं तन्ने। अर कोनी बनाई मन्ने रोटी राटी। क्यों ना बणै तेरे तै रोटी? ना बणे, वो बुढ़िया ने कह दे, अर के तेरी बेबे ने कह दे, वे बना देंगी। तू ज्यादा बातां तो बनावै ना, अर तीन चार दिन तै तू किमी घणी ज्यादा बोलण लाग गई। अच्छा, इब मैं अपनी मर्जी तै बोल भी ना सकूं, रोक लगा दे मेरे सांस लेण पे भी। ठीक सै, जा, घणी बातां ना बणा अर खड़ी होकर रोटी बणा ले। मन्ने कह तो दी, ना बणै मेरे पर रोटी। देख, मन्ने हाथ ठाण पे मजबूर मत करया कर तू हर बार, अर खड़ी हो ले। अच्छा, हाथ ठावैगा तू? हाथ ठा नै, ठा के दिखा तू। ज्यादा बोल है फेर भी। मैं म्हारे घर नै चली जांगी, बता दिए तेरे तै। लिकड़ तू, इब्बे लिकड़, खड़ी हो जा। हाँ, न्यू कह सै चली जा घर नै, क्यों जाऊं? मेरा भी तो घर सै यो। जब भी तो तन्ने कहूँ हूँ, जा रोटी बना ल्या, प्यार तै कहूँ तो तेरे समझ में ही कोनी आवे। हाँ, मेरे तो कोनी आवे समझ में। अर रोटी उन्हां पे बनवा जिन तै रपिये दिया करे। भाई, दादी के छाती में दर्द आ गया एकदम तै, अर नीचे बोलण लाग रही है, चाल हॉस्पिटल लेके जानी पड़ेगी। कित जा है, कोन ले जानी हॉस्पिटल में। अरे तू फेर बोल रही है, जबान काढ रही है। के करेगा उस बुड्ढी पर रपिये फूक के? रपिये भी लगा देगा अर वा बची ना तो? भाई, चल तू चल। छोड़ इसकी बातां नै। माने कोनी, मैं भी जाकर रोकूं हूँ, जाण कोन द्यूं। हराम की कमाई कोनी, मेरी माँ तै देण नै नाट गया, अर इब लगा देगा। दादी, देख भाई आ गया। क्यों हो गया दादी? खड़ी हो। खड़ी हो दादी, चल। चल हॉस्पिटल। छाती में दर्द हो रहा है। मन्ने नाटी थी ना तेरे तै, अब कोन जाणा इनके गेल। क्यों कोनी जाणा? तेरे दिखती कोनी दादी की क्या हालत हो रही है? फिर मर जाण दे, बुड्ढी तो हो रही सै, मर जाएगी। एक तो मुंह संभाल के बोल, तेरे तै पहले मेरी दादी है। भाभी, कम तै कम नू तो देख ले दादी की क्या हालत हो रही है, तन्ने भी थोड़ी बहुत दया ना आ रही? कितनी क दया करूं? दया कर कर तो मैं भिखारी बणा दी थमने। बस भाभी, नू दांत ना मारे। अरे भाई, तू मन्ने 500 रुपये दे दे ल्या, मैं आप दिखा ल्याऊंगी दादी ने। अच्छा, इस्से कने रुपये मांगे है, ल्या किसे कने मांग के उधारे। बेटी, मन्ने आड़े मर जाण दे। दादी। तू मरती ए तो कोनी बुढ़िया। ज्यादा जबान ना लड़ा तू। रहण दे भाई। ले चल दादी ने। ना। ना बेटा, रहण दे। देख ले, जै लेके गया ना, तो मैं मर जाऊंगी। तन्ने मरणा सै ना, तो जा तू मर ले, अर तन्ने इब्बे दे द्यूं मैं जहर। इब तो राजी सै ना, देखे क्यूकर सै दीदे पाड़ पाड़। अरे ना, ना, ए बेटा। तो बोल रही सै, जा, मर जा, चल प्रिया। हेलो, माँ। हाँ माँ, के ठीक सूं। के हो था माँ, तन्ने बेरा भी सै, उ छोरी ने के करया सै? रोज उन्ने सिखा दे सै, अर वो मन्ने पीट दे सै। अर माँ, आज बेरा के होया? उ तेरा जमाई तै मैं न्यू बोली, कोई जरूरत ना सै हॉस्पिटल में जाण की, किमे ना हो रहा इस बुढ़िया के। मेरे तै ऊपर होके चला गया, अर आज भी उसने मेरे पे फेर हाथ ठा दिया। हाँ माँ, के? अच्छा, न्यू बात बण जाएगी माँ? ठीक सै माँ, तू कह है ना, मैं न्यू ही करूँगी। ठीक सै, फोन कर लिया कर मेरे धोरै, मेरे तै दुख सुख की पूछणिया कोई भी कोनी। ठीक सै माँ, धरूँ सूं। हाँ, कितनी देर होगी गया ने, इब लग नहीं आ लिए सै। बेरा ना कित धक्के खाते होंगे, टेम पर कदे घर ने नहीं बड़ें ये, बस एक बार बहाना चाहिए। ठीक सै प्रिया, मैं जाऊँ घर ने, ठीक है? ठीक सै भाई। आए, कौन था ये छोरा? इसने तो छोड़ भाभी। हाँ। दादी की हालत बहुत सीरियस है। बता, ये छोरा कौन था? भाई का दोस्त था। भाई का दोस्त था? फिर भीतर क्यों ना आया, बाहर तै क्यों चला गया? तो इसने के काम था भीतर आण का? मन्ने घर ने छोड़ण आया था, छोड़ के चला गया। हाँ, हाँ, मेरे सारी समझ में आवे सै, के काम था। काम तो तू बाहर कर आई। के समझ में आवे है? अर के कहण लाग रही है भाभी? जबान संभाल के बोल। तू संभल के रह ने, जबान खुले ही नहीं। मैं तो संभल के रह रही हूँ, तेरा नजरिया ठीक कर ले। मेरा नजरिया ठीक सै, तू अपने लखण ठीक कर ले। इसा के देख लिया तने? अर मैं तो इसके गेले आई भी ना, भाई ने ही भेजी सूं। ओहो, इब उस पे इल्जाम लगा दे, अक वो कहे तने आवारागर्दी करण की। मन्ने क्या आवारागर्दी कर ली? घर तक ही तो लेके आया सै। हाँ, हाँ, सारे धक्के खा के आई होगी, न्यू ही थोड़ी ना घर ने आ गई होगी। भाभी, थोड़ी तो शर्म कर ले कम तै कम। के तेरी दुश्मन हूँ जो तू इतनी गंदी बोलण लाग रही है? दुश्मन तो सै, साची बात सै, तन्ने तो जीणा हराम कर दिया मेरा, न्यू कर दे, वो कर दे, और फिर ये लखण बाकी रह रहे थे, कर दिए वे भी तन्ने आज पूरे। भाभी, हद पार कर दी तन्ने। मन्ने नू कोन सोची थी तू इतने गंदे इल्जाम भी लगा सके है। और तू गंदे काम करने लाग रही रे, इतनी आग लाग रही थी तो न्यू कह दे, अक मन्ने ब्याह द्यो। मन्ने कर के दिया इसा? बहुत बोल गई भाभी। मेरे पर हाथ ठाया तने, हैं? आ लेण दे उसने आज, मैं बताऊंगी के गुल खिलावे है उसकी भाण बाहर। भीतर हो ले और घर ते बाहर पार टेकण की जरूरत नहीं है। चल देखे के, चल भीतर। आई उरे, भीतर ने गड ले। दादी। हाँ बेटा। इब ये स्वेटर शाटर बुननी तेरी रहण दिए, आराम कर लिए ठीक सै। और डॉक्टर ने जो दवाई दी है ना, टाइम पे ले लिए उनने। अच्छा बेटा। हाँ। बैठ जा दादी। दादी, इब तो ठीक सै तने ना? कितना काला मुंह करवा के छोड़ेगी या टींगरी। ये के बात होगी? मैं तेरे ते बात ना करती। और तू सुन। क्यों, क्या हो गया? ई छोरी के ना फेरे फेर दे तावली सी। क्यों, इसा क्या कर दिया? फेरे फेर दे? और क्यों? ब्याहण लायक तो हो रही सै, और के बुड्ढी करेगी इसने उरे बिठा के? हाँ, इब कड़े ब्याहण जोगी होगी, तेरे ने के सेध सै या? सेध जागी, डट जा तू, तन्ने भी सेध जागी। क्यों, के कर दिया इसा? क्यों जोर लगा रही इतना? के बात होगी? वा काला मुंह करवावेगी तेरे बाप का, फेर पूछेगा। हाँ, तू के बोलण लाग रही सै? मैं ठीक कहूँ सूं, वो के लखण दिखे सै मने? क्यों, के कर दिया उसने? बता मन्ने, मेरे तई बे। एक बात हो तो बताऊं, 70 बात सै, के के सुनेगा? बता तो, बोल भी ये किमे। बता तो, तेरे तै कह तो दी, समझ में ना आई, इसका ब्याह कर दियो और मारो धक्के इसके। ये दो रोटड़ी तो खा सै, के ब्याह ब्याह हो रही सै। फेर दो रोटी खा सै, उड़े के भूखी मरेगी? जिसकै जागी उड़े भी मिल जाएगी टूक तो इसने। तो तू क्यों इसी जिद्दी कर रही है, अक इसका ब्याह कर द्यां? मैं सही कहूँ सूं, या आगी देख। ए प्रिया, बैठ, के बात होगी? बेरा ना भाई, घर नै आई जब पाछे न्यूए करण लाग रही है अक तू तो काला मुंह करवावेगी, भाजेगी। मन्ने इसा के कर दिया? बोल्या करे के कुंवारी छोरी ने, पाप होवै है। तेरे के जोर आ रहा है? के हो गया इसा? जोर तेरे भी आ जाएगा, इके लखण देखेगा जद। के कर दिया इसने इसा? नू तो बता। क्यों? सूधी क्यों बन रही है? बता दे ना, के कर दिया तने? बताती क्यों ना? के बात सै, मन्ने बता। तू इससे पूछ ले भाई, के बात सै। तू रो ना बेटी। मैं तो सारी बात झूठ बताऊं। बता ए, के बात सै? ठीक सै, सुन ले कान खोल के। आज किसे छोरा ने लेके आई थी घर नै या, अर वो छोरा नै भीतर कोनी आया, बाहर की बाहर चला गया। पूछ इसते, कुण था वो? कुण था वो? हे बेटा। तन्ने ज्यादा बोलण आ रहा है के? मन्ने भेज्या था वो, मेरा साथ का है। हे बेटा। इसने घर नै छोड़ण नै भेज्या था मैं। कलेश ना करो घर में। भाभी तै, अक वो भाई का दोस्त सै। बेशरम, के के बोल रहा है तू? फिर तन्ने के फोन करके बताई थी? फिर फोन करना जरूरी था के तेरे धोरै? क्यों? ना तन्ने सारी बताऊंगा के? बिराणा छोरा ने न्यू इसके गेल खदा देगा तू? मन्ने कही थी भाई भाभी तै, अक इसने भाई ने भेज्या है, मैं ना जानती। बेटी, ए बेटी, तू चुप हो जाए, मत ना घर में कलेश कर। घटिया औरत सै। मेरे क्यूकर समझ में आवै थी, वो तो इसने नाम लेके बोले था। अरे तो नाम ले था तो? बेबे क्यों ना कही उसने इसते? ना बेटा, ना मार। फिर मन्ने तो भाई कही थी ना उसने। मन्ने कोन सुनी तेरी आई भाई आली। हे तू ये टेटो जी बाड़ ले, मत ना पाट पाट पड़े। ठीक सै, मन्ने ना बेरा। और वा ए बात सै, किमे ना किमे तो साच सै, और ब्याह कर दोगे ने तो सुख पाओगे। ए बेटी। लिकड़ जा घर तै, लिकड़ जा बाहर। ना बेटा, डट जा। कोन जाऊं मैं, इसने लिकाड़, इसने ब्याह दे। डट, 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 डट। सुन ली बेटी। मैं तो डट रही सूं, इसने डांट ले। मैं सब किमे समझ गई बेटी, तेरे आगे हाथ जोड़ूं सूं, तू कलेश ना करे बेटी। तू कोई दिन तेरे मामे के चली जा, तेरी नानी धोरे रह लिए बेटी, आड़े कोन टिकण दे। हाँ, मामा के खंदा दे, उड़े कौन रुखाळ करेगा इसकी? भाभी, इसा के कर दिया मन्ने? क्यों कहण लाग रही है तू नू? बेटी, इसकी जबान बस की कोनी, या किमे भी कालमा लगा सकै सै तेरे। अर तू थोड़े बहुत दिन उड़े रह ले, फिर तेरा किते रिश्ता देख के अर ब्याह देंगे बेटी। इस तो काला मुंह वाली तै पैंडा छूट जाएगा तेरा। हाँ, मैं तो काला मुंह वाली, अर या शरीफ की औलाद सै। बेटा, और कोई रास्ता भी कोनी। उड़े पढ़ लिख लेगी, किमे पढ़ेगी तो, और इसकी नानी संभाल कर लेगी इसकी। उड़े भेज दे बेटा। इन्हें ब्याह ध्या दे टेम पे, आगे जाके पढ़ लेगी, पढ़ना होगा तो इसने। क्यों, तेरे बाप के घर तै ले रही के तू? मैं पढ़ाण लाग रहा हूँ ना। फिर यो भी तो मेरा ही घर सै, बाप का ना सै तो। हाय, छाज ले आई ना छालणी, घर की होगी मालणी। इब्बे तो तेरा घर हो गया के यो? यो बड़ा मुश्किल तै बण्या था घर। अरे मन्ने भी इसे घर में जन्म लिया होगा भाभी, जितना तेरा हक सै उतना मेरा भी होगा। हाँ, हाँ, तेरा ही हक सै, तू ही उसे ले जा सब क्यांहे नै। म्हारे बालक कित जाएंगे, भीख मांगेंगे के? बेटा। तू ज्यादा ना बोल भी, चुप भी हो जा। बेटा, तू ए मान जा, इससे हम भलाई सै, इस छोरी ने नानी धोरै भेज दे बेटा। भेज के दे, तू खंदा दे, यो के न्यारा ही छोड़ गया होगा। ठीक सै बेटा, मैं भेज दूंगी, तू कलेश ना करे। ठीक सै, कोन करूंगी कलेश, इसने खंदा दे अर घर का काम में हाथ बटवा दिया करे, आई समझ में? इसने खंदा दे, मन्ने तू मार करेगी, एकली रह लिए फिर। दादी, चिंता ना करे, किते कोन जा प्रिया, ठीक, आराम कर ले तू। बेटा, आड़े तै या मार करेगी, छोरी ना जे बेटी। बेटा, जा, कदे वा किमे कर ले ना। आग की भरी सै। अर या खड़ी नाचै सै, कै दिन होगे बिघन आ राख्या घर में। कर लेण दे दादी उसने। बेटी, देख किसा गहरी में जी आया। दादी, तू मन्ने मामा के भेजण की बात क्यों करे है? तन्ने बेरा है ना, तेरे बिना ना रह सकूं मैं। बेटी, मैं के करूं? इसके ताने, इसके ये बोल, मेरे छाती में लागे, मेरे पै सुणी कोन जांदी बेटी। ना दादी, मैं ना जाऊँ मामा के। और नानी का भी इसा के ब्योंत सै, कित तै करेगी, मेरा खर्चा ठावेगी? बेटी, किमे न किमे दुख सुख पा के वा कर लेगी, पर या कुआं म्ह कै मन्नै तो मार करेगी, ना के बेरा के खुआ प्या देगी। ना दादी, मैं ना जाऊँ। उरे रहूँ तो घर का काम कर ल्यूँ सूं किमे, जब मैं चली गई ना तो सारा काम तेरे पै करवावैगी। भाई के सारे दिन घर में बैठे रहेगा, यो तो अपने काम पे जावेगा। जो मेरे लिख राखी सै ना, वा किमे हो जाएगी, पर तू तो सुख चैन का टूक खा लेगी उड़े बैठ के। मेरी आत्मा बळी जा सै। दादी, न्यू ना करे, ना भेजे। ना बेटी, तू उड़े ठीक रहेगी, ना तो तन्नै ये गाल सुणन नै मिलेंगी, हैं, ना मेरी आत्मा बळेगी तन्नै देख देख के। अर मैं आंदी जांदी रहूंगी तेरे धोरै। हाय दादी, मेरे बिना रह लेगी तू? के करां बेटी, जिसके घर में नागी लुगाई आ जा सै ना, वा लिछमी का पैसगार नहीं, वा रावण का पैसगार करते हैं। चल बेटी, रो ना, तू चली जा, मेरी बात मानेगी ना, स्याणी बेटी सै। दादी, चली जाऊंगी, नानी नै बुला ले उरे, कौन लेके जागा मन्नै? ठीक सै, मैं फोन कर दूंगी, तेरी नानी आ जाएगी, तेरे लत्ते घाल ले एक झोले में। ठीक सै। जा। हे भगवान, किसे की माँ ना मरियो। आज जब मैं भी छाती कै लगाण नै नहीं होंदी इस बेटी के, तो इसनै कौन संभालदा? दादी पोती एक दूसरी आपस में रो तो ल्यां सां। अरे इब या चली जागी छोरी, मैं क्यूकर जीऊंगी? अर या मेरे साथ कुछ भी कर सकै सै, मन्नै सब क्याहें का बेरा है। फेर भी मौत के मुंह में तै मेरी पोती नै तो काढ दियो। हे भगवान, दुखिया जाणे दुख की सार, अर सुखिया के जाणे दुखी आदमी नै। मजाक बणावै सै दुनिया, जो सुखी सै वो। राम राम जी। राम राम बेबे, आ जा। आ जा, और सुणा। बस, सुणा राखी सै, घर का कति डामाडोल हो लिया। फिर रो क्यों है तू, के बात है? इतनी भुंडी बिपता में फंस रही सूं मैं, मेरे कुआड़ के बीच में आंगली आ रही सै। हाँ। काढूंगी तो भी कटेगी, अर ना काढूंगी तो भी। तू रो ना, मन्नै बात बता के सै। मेरी पोती की जिंदगी खराब कर राखी सै मेरी बहू नै। उस तो तू मेरे देवता नै कोनी बतांदी? उसनै बताऊं तो वो उसनै मार पीट के काढ देगा, किते जेवड़ा कै लटक जाएगी, सारे जेल में पा पिटांगे। तू रो ना, अर मैं मेरी दोती नै मैं ले जाऊंगी, मैं पढ़ाऊं लिखाऊंगी। बस, मैं तो न्यू चाहूँ सूं, मेरी पोती सुथरी ढाळ तेरे गैल चली जा, तू राख ले। आड़ै तो या कोन जीण दे छोरी नै। मैं सेवा करूंगी मेरी पोती की, मेरी दोती की। और तो और। ठीक है, और पढ़ाऊं लिखाऊंगी, काम सारे करूंगी, और तू चिंता ना करे। और तो और, मेरी पोती घर तै भी बाहर कोन जा किते, अर उस पै इसे इसे झूठे इल्जाम लगावै सै। इन्हें शर्म कोनी आंदी है, ये इल्जाम लावै या? मेरे पै सुणे भी कोन जांदे। माँ तो भगवान नै छोड़ी कोनी, जमाई छोड़्या ना। अर इब या छोरी पै ये काम करण आण लग गई। हम किस तरह जीवां हां, किस हाल में रहां सां, यो परमात्मा ए जाणे सै बस। रो ना तू, सारे काम ठीक हो जाएंगे और छोरी नै मैं लेकर जाऊंगी। ठीक सै। भीतर सै, जा मिल ले उनतै, अर ले जा उसनै, भला होगा तेरा। मेरे तै किमे पुगेगा, मैं खर्चा पाणी भेज ना, खर्चा पाणी तू के दे देगी? इनके नाना नानी जीण लाग रे, अर मामा मामी रे बहुत बढ़िया, आप पढ़ावां लिखावांगे हम, तन्नै चिंता करण की कोई जरूरत कोनी। अच्छा, मेरी इस घर में चालदी हो ना, मैं मेरी पोती नै एक मिनट भी आंख्यां तै ओझल कोनी होण दूं। इब भी आंख्यां ओझल कोनी होण द्यां, इब भी तेरे धोरै ए रहेगी या, फेर इसकी पढ़ाई पूरी हो जाएगी। ठीक सै, जा मिल ले। ठीक है तो। छोरी तै। इसके माँ बाप मरे थे, ओट छोड़ी थी। गोदी ले ले हांडी जांदी सारा दिन, कालजे कै चेप सोया करदी। आज या थोड़ी सी हाथ में लेण नै होई, तो इस बहू नै इसके पंजे उखाड़न में कोई कसर नहीं छोड़ी। हे भगवान, इसी बहू किसे कै ना दिए। किसे कै ना दिए मालिक। तम रो ना जी, मैं ले जाऊंगी मेरी ज्योति ने। देखे, ये बया तो माए बालक बुद्धि सै इसमें। कोई बात कोनी, मैं आप संभालूंगी मेरी ने। क्यां का ज्ञान नहीं सै। ज्ञान भी दूंगी और इसने पढ़ाऊं लिखाऊं भी गी और नौकरी लगवाऊंगी। दादी। बस, रो ना बेटी, चल मैं लेकर चलूंगी। ढाऊ रहिए, हाँ? बस, बस। फोन। घणे साल मिल ली, इब इन तै मिल लिए छिक्के नै। के बात है? और मेरी बात सुन ले ध्यान तै। हाँ, सुनो, सुनो। ले जा सै नै, हाँ। तो कंट्रोल में भी राखिए। कंट्रोल में, हमने खुद आप कंट्रोल में रहे ना, तो मेरी ज्योति किते कोन जान। हाँ, तू तो रखा रखेगी। हाँ। जे किमे ऊंच नीच करा दी ना, तो मुंह म्हारा काला होवेगा, थारा ना। काला कोनी होवे। क्यों करेगी तेरा काला? हम मर रहे सां। ये तो काला होगा तेरा। इस घर में चौड़ी हो लिए। तू चौड़ी होकर रह लिए बेटी, और तेरा बसा दिए, मैं तो मेरी ने लेकर जाऊंगी। मेरा तो बसे रहा है, मैं तो ब्याही थ्याई सूं। इसका बसा, इसका इसने भी ब्याहांगे। दादी, तू तेरा ध्यान राखिए। चल बेटी, ठा झोला तेरा। और ठीक सै, तू तेरा बसा बेटी, बहुत सुथरी रह जाएगी। और मैं मेरी ज्योति ने पढ़ा लिखा कर नौकरी लगवाऊंगी। जा लगा ले। अरे बूढ़ी की ध्यान रख लिए। यो मेरा काम सै। हाँ, बस रो ना जी थम। चल बेटी। कोई मरया ना सै, क्यों रोण लागी? पहले तो न्यू बोली, मैं खंदाऊंगी, मैं खंदाऊंगी। इब चली गई, फिर रोवे क्यों सै इबे? होगी तेरी मन की चाही। इब तो तेरी ए चालेगी, अर खूब मौज मारिए, तने कोई रोकणिया टोकणिया कोनी। मन्ने कोई रोकणिया टोकणिया कोनी। इब तो खर्चा कम हो गया होगा, घणा ए धन इकट्ठा कर लेगी। फिर के हो गया? खर्चा के कम हो गया? और वन्ने तो बेरा सै, या तो प्लानिंग सै, देवेगी तू लुकमा लुकमा रपिये, उसका के सै? मैं बैंक में लाग रही सूं, उसने रपिये दूंगी। ठीक सै, रोवै मन्ना, खड़ी हो ले, काम कै लाग जा। वा नौकरानी तो तन्ने खंदाए दी, इब काम कौन करेगा घर का? सुनी कोनी तन्ने, फेर बताऊं के? खड़ी हो ले उरे तै। के करना सै मेरी माँ, उरे बता दे, मैं कर लूंगी उठ के। जा, रसोई में सब्जी धरी सै, संभाल ले जा। टूक भी खाणे सां हमने, भूख भी लाग्या करे। मैं मर जांगी जिब कुण बणा बणा खुआओगा तने? जा ने तू, किते ना मरती तू, तने ना आवे मौत। दादी, के करे है? हे बेटा, सब्जी छोंकी सै। प्रिया कोनी दिखती, कड़े गई? बेटा, प्रिया तो तेरी नानी कै गई। नानी कै गई? और के करदी बेटा, भेज दी मन्ने तो। उड़े भला कम तै कम पढ़ तो लेगी, उसकी पढ़ाई पूरी हो जाएगी। आड़े इस कलेश में ना तो उसका किताबां में मन लागे था, सारी हाण रोणे पीटणे कलेश में चालने थे आड़े। उड़े सुख चैन तै रह लेगी। तो दादी, मेरे तै तो बूझ सके थी तू। बेटा, ये रोज रोज राणीगण घर में होण लाग रह्या, के पूछणा लागे सै? और फिर तेरी नानी उसकी देखभाल खूब सुथरी ढाल कर लेगी, वा लेगी बेटा। ठीक सै, चैन तै रोटी तो खा लेगी कम तै कम, आड़े कलेश का टूक खावे थी। दादी, तू नू ना करे, बैठ जा, रुक, मैं देखूं उसने, करूं मैं उससे बात। मन्ने बेरा है, करे पाओगी वा किमे न किमे। उसने किमे ना कह बेटा, वा जिस तरह सै न, उस तरह रह लेण दे उसने। जाके रोटी पाणी खा ले तू। तू उरे पड़ी है आराम तै, अर दादी काम करण लाग रही है। फिर के हो गया? वा छोरी चली गई, काम कौन करेगा? मेरे तै तो ना हो इतना काम। इब तो खुश है तू, भेज के मेरी भाण ने। मन्ने ना कही, तेरी बूढ़ड़ी दादी कै लाग रही थी, छोरी ने मामा कै भेज दो, मामा कै भेज दो, चली तो गई। तन्ने काढ़ी है वा, तू गैल पड़ी थी उसके। हाँ, मैं गैल पड़ी थी, मन्ने तो किमे ना कही, न्यू ही कही थी, अक मेरे तै बूझ के कर लिया करो काम। मन्ने बेरा ना तेरा, तू कितनी भली बने है, तू मेरे आगे बने है। अच्छा, तेरे तै डरूं सूं के मैं? आया उरे। काढ़ के राजी हो ली इब तो, और हो ले खुश। मन्ने क्यों खुश रहण द्यो थम, मेरी तो घेटी में गूठा दे द्यो, मर जाऊं मैं, फिर थारे घी के चस जाएंगे। सही है, मर जाती तो, अर इब रह ले चैन तै। ठीक है, अर कम तै कम घर का काम तो कर सके है। इब तो भेज के बहुत राजी हो रही है तू। ठीक सै, कर लूंगी मैं काम, तू अपणा काम कर। आया उरै सिखाण नै मन्नै, आया दे दादी का एज वाल, कितै भाण है इसनै, मैं ना दिखती ना तन्नै। कोनी दिखती तू मन्नै। जा तो, मैं भी तन्नै कोनी देखणा चाहूँ, जा लिकड़ उरै तै, मेरा दिमाग। कोनी तू दिखण के लायक। जा, मेरा दिमाग। आया उरै दिमाग खराब करण नै। कर ले काम। के काम कर लिया बुढ़ड़ी नै? सब्जी मन्नै छोकी सै, चम्मच रोड़ दी तो काम कर लिया बुढ़िया नै। मेरा करेड़ा ना दिखे किसे नै भी। दादी राम राम। हाँ, राम राम बेटा, राम राम। और क्या हाल है राहुल भाई? ठीक सै? हाँ, बढ़िया भाई, अपनी बता। ठीक सूं यार, कद आ गया तू? मैं आया था भाई, 2-3 दिन होए हैं। अच्छा रहा। और? बढ़िया भाई, जमा। काम कुम बढ़िया चाल रहा? हाँ, बढ़िया चाल रहा भाई, एक नंबर का। ठीक सै भाई। बेबे कोनी दिख रही? भाई, बेबे की तो के बताऊं यार। के बात होगी? 2.5 साल हो रहे हैं उसनै। अच्छा, के बात होगी तो? मामा के जा रही है। और दादी भी कासन कुसन मांजन लाग रही है, दुखी कर राखी थमने। के करूं भाई, तन्नै बेरा ए है, तेरी भाभी इसी है, बुड्ढी पे तो काम करवावै है, या बेचारी सारे हाण काम के लागी रह है। तो भाभी ने समझाया कर तू, दादी ने दुखी राखो। भाई कितनी समझाऊं, तू बता। मार पीट मन्नै कर ली, समझा मन्नै ली, प्यार तै मन्नै बता दी उसतै, पर उसके समझ में कोनी आया भाई। अच्छा भाई। छोड़ इन बातां तो, तू सुणा दे और। मस्त है जमा भाई एकदम। बेटा, ये तो घर घर की कहाणी हो रही सै, किसे घर में जा ले, कड़ै सुख सै। अर आजकल तो कलजुग सै, गायां की अर मायां की कड़ै कदर रह रही सै। हाँ, गां लठ खांदी हांडै रोड़ां पे, अर माँ भाई रोंदी हांडै, अपणे ढूंढ में पड़ी रहे, एक कूणे में पड़ी रहे, चुपचाप टुकड़ा खा ले तो ठीक सै, ना बहू छोड़ के जांदी रह सै। हाँ, सही बात है दादी, ये तो। दादी। राम राम जी। अरे, प्रिया आ गई भाई, प्रिया। आ गई। आ गई। ठीक सै बेबे? बेटी, तू आ गई? आ गई दादी, ठीक सै तू? हाँ। मेरी ज्योति डॉक्टर लाग गई। हाँ। अच्छा, कितनी खुशी की बात है। हाँ दादी। हे परमात्मा। देख दादी। हे मालिक, देर सै तेरे, अंधेर कोनी। भाई, मैं डॉक्टर बन गई। जीजी, बहुत अच्छी बात सै। दादी, मिठाई खा। ओहो, मिठाई ले आई सै तेरी नानी, रिश्ता उड़े पक्का कर दिया के? रिश्ता कोनी, मेरी ज्योति है ना बड़ी डॉक्टर लागी सै, अर तू के बोलै है? तन्नै शर्म नहीं आंदी? तेरी बहुत जबान चाल्या करती, अर आज देख तू प्रिया नै, डॉक्टर बन के आई सै या। चूल्हे में तो अंगारे लिकड़ेंगे बेटी। दादी, इब तू चिंता ना करे, देखिए, इब तन्नै मैं मेरे साथ रखूंगी, इस घर में ना छोड़ूं। हे बेटी, जिंदगी स्वर्ग बन गई। बस, इब तो चाहे मैं आज मर जा, कोई आट कोनी। न्यू क्यूकर मर जाएगी? दादी। मेरी ज्योति है ना, तन्नै आप संभालेगी। इब तो तन्नै सुख होया है। अरे, इब तू इसी बात करे है। बेटी, बड़े बुरे दिन दिखाए सैं इस लुगाई ने। दादी, चल तू मेरे साथ। ठीक सै बेटी, ये तो स्वर्ग में वास हो गया, नरक की जिंदगी बहुत जी ली। प्रिया, यो भी तो तेरा ही घर सै, अर दादी भी उरे रहेगी, कित लेके जागी दादी ने तू? भाभी, मेरा घर कद पाछा हो गया यो? 2.5 साल पहले ही तन्ने पराई कर दी थी, और मैं अपनी दादी ने अपने साथ लेके जाऊंगी, इस घर में ना रुकूं। ना प्रिया, मैं तो नाट्या ही कर दी। दादी ए ना मानी, न्यू बोली छोरी उड़े पढ़ लेगी। मन्ने तेरी पढ़ाई के खिलाफ कदे कोन बोल्या, बस मन्ने तो न्यू कही थी, अक टेम सिर ब्याह दो, आगे जाके पढ़ लेगी। मन्ने सारा बेरा है, घणी सूधी छिपकली ना बना तू। ना, मेरी नानी भी एकली सै और मेरी दादी भी एकली है। रह लेंगे तीनों जणी। ना प्रिया। के मामा मामी रहे, आप संभालेंगे। ना प्रिया। तेरे भरोसे कोन छोड़ां हम। प्रिया, मैं तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, मन्ने माफ कर दे। मेरे तै गलती होगी, बहुत बड्डी गलती होगी। जे थम चले गए ना, तो हम दोनों एकले हो जावांगे। भाभी, तन्ने कदे कोई गलती करी है ना, जो मैं माफी दूंगी, पर मैं भी इस घर में ना रुकूं। ठीक सै भाई, मैं जाऊं हूँ, और कदे भी किसी चीज की जरूरत हो ना, तो तेरी या भाण तेरे खातर हमेशा तैयार है। ठीक सै जीजी, दादी का ध्यान रखिए तू। हाँ भाई, चल दादी। फिर तेरा घर सै तो फालतू जबान लड़ाने की जरूरत है तन्ने? जरूरत तो मन्ने पैसा की भी है, दे दिया कर। और तो मरना है तो तू मर जा, जा। सांस करेगी छोरी ना आज बेटी। तो चाचा आजा। तो मेरे ती बोले है। तने तेरा घर ने खुद उजड़वा लिया। उजड़वा लिया। बस। देख बेहुदा। ठीक सै, देख लिया इब, मिल गई तसल्ली तन्नै? ठीक है भाई राहुल, थारा घर बसाओ, ठीक है। ऐसे थारा घर बसाओ।